कपट हेउची राजनीतिर धर्म छलना कपट करी गरुड़टाକୁ पठाई देली से स्वर्ग भुवन को हाँ निश्चय आनीदेव से स्वर्गर अमृत आउ अमृत को पान करी मो नागवंश होइबे अमर जुग जुग पाई नचेत जदि गरुड़ स्वर्गर अमृत न थई फेरे मोहरी निकटे निश्चय मरिब से देवता कररे निश्चय मरिब से देवता कररे काहे गिनानी काहे के मो पुत्र तुम्हें अमंगल चिंता करछ काहे गिनानी काहे हाय तुकर कची तो हे चाहछु मोर चिर शत्रु तते तते आज मरिबा को पड़िबो बिनता तते आज मरिबा को पड़िबो बिनता बहुत सहिली तुम निष्ठुर अत्याचार ये तो आउनी रानी बिनता एथर मो अधिकाटा मते छळा आनिया को पड़िबो मो अधिकाटा एथर मते छळा आनिबा को पड़िबो हाय तुकर कची को अधिकार कथा कहछु अरे तू पर मोर सन भग्नी मोर सन भग्नी भाई मो सिंदूर रे भाग बसेबे पई आसीतिलु शंख सिंदूर पिंधी मथारे ओढणे देई आसीतिलु मोर शपथ हबा पई नारायणी ना आसी नथिली तुमरा शपथ हेबे पई बिनता आसीथिली बड़ हग्नि हिसाब रे तुमरा सेवा करबी सेवा तमे तबे मते शपथ रु आख्यान देई बहुत देई चनिष्ठ अत्याचार एथर मो अधिकाटा तुम ठारो मु छळाई आनिबि नानी तो पई केवल तोरी पई मो स्वामी आज मते धुणा भर्जन लांछना करूछ केवल तोरी पई तू ही चाहछु मो पादर गोटाई कंटा मारी देबी तते मो तते जीवन रु मारी देबी कौन कहती ना बहुत सही उतंडी शत्रु आउन भाई एथर मोर अधिकार मुक्त तोठार छड़े आनबी तू जेपन मते देइछु निष्ठ अत्याचार मु आज ठारू मध्य तते केबे न करिबि क्षमा मु मच्छ तते मते मारी परिलो तमे मते आज मारी परिलो स्वामी चुप तमे भूली गलो हम मधुर संपर्क को स्वामी नहीं तुहिटा मोर पत्नी हेबा पई अयोग्य तुहिटा मो विनतार शत्रु मोर मध्य शत्रु चाल पसंदी चाल देखाई देबो इंद्रंकर उच्चे सर्वास्वटा धोला ना कोला चाल स्वामी तो फेरी आसीचु से स्वर्गपुर रु खाली फेरीनी माता सत्य रक्षा करी आनी छी स्वर्गर अमर अमृत गरुड़ा तू सत कहचु बाबा तू से स्वर्गर अमृत आनीचु हाँ माता मो पुत्र माने पान करी अमर रहिबे जुग जुग पई हाँ माता मात्र ही कुशाग्र देइछंती नारायण भाई नागबल पान करी होइबे चिर अमर गरुड़ा भूल करछु गरुड़ा पिता तू भूल करछु सरकार अमर अमृत देई सापा मानु को ध्वंस कर नाही विश्व सराचर भूल करछु तू गरुड़ा नाही पिता मातांकर मुक्ति पाई ध्वंस करि पारे स्वर्ग मत्य पाताल भुवन गरुड़ा ए अमृत निश्चय देबी पिता निश्चय देबी भाई नागबलन को गरुड़ा मां आ विलम्ब कहि बाबा अरे जिते शीघ्र पारुछु मो पुत्र मानक दियो से स्वर्गर अमृत ए अमृत को पान करी से माने निश्चय रहिबे अमर जुग जुग पाई हेले माता ता पूर्वर मुक्ति कर मो माता विनतन को मुक्ति कर दासित्व बंधन ता माने ता पर देबी मो अमृत ता माने तुमती
ତୁ ମତେ ଅବିଶ୍ୱାସ କରୁଛୁ ବାବା, ଅବିଶ୍ୱାସ କରୁଛୁ ମତେ? ତେବେ ଠିକ ଅଛି, ତେବେ ଠିକ ଅଛି ବାବା, ମୁଁ ଆଜି ତୋରି ମାତା ବିନତାକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ମୁକ୍ତି କରିଦେଲି ଦାସୀତ୍ୱପଣରୁ, ସବୁଦିନ ପାଇଁ ମୁକ୍ତି କରିଦେଲି ଦାସୀତ୍ୱପଣରୁ। ଧନ୍ୟ ହେଲି ମାତା, ଧନ୍ୟ ହେଲା ଜୀବନ ମୋହର। ଆଜି ମୋ ମାତା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମୁକ୍ତ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମୁକ୍ତ ମୋ ମାତା ବିନତା। ଏବେ ଡାକ ମାତା, ତୁମର ପୁତ୍ର ମାନଙ୍କୁ ଡାକ। କରୁଡ଼ା ଏ କୁଶାଗ୍ର ଅମୃତ ସେବନ କରି ହୋଇବେ ଚିର ଦିନ ପାଇଁ ଅମର। କରୁଡ଼ା ଡାକ ମାତା, ତୁମର ପୁତ୍ର ମାନଙ୍କୁ ଡାକ। ହଁ ବାବା, ତୁ ଠିକ କଥା କହିଛୁ। ମୋ ପୁତ୍ର ମାନେ ନିଶ୍ଚୟ ଅମୃତ ପାନ କରି ରହିବେ ଆମର ଯୁଗ ଯୁଗ ପାଇଁ। ତକ୍ଷକ, ଏ ବାବା ତକ୍ଷକ, মাথা দিয়ন্তু মাথা, মতে অমৃত দিয়ন্তু মাথা। তক্ষক, କରୁଡ଼ା ଆଉ ବିଳମ୍ବ କାହିଁକି? ଦେ ବାବା, ତୋର ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତକୁ ଦିଅ ସେଇ ସ୍ୱର୍ଗର ଅମୃତ। ଭାଇ ଦକ୍ଷକ, ଏଇ ନିଅ ଭାଇ, ସ୍ୱର୍ଗର ଅମର ଅମୃତ ଦେଇଛନ୍ତି ନାରାୟଣ କୁଶାଗ୍ରେ। ପାନ କରି ହୋଇବ ଚିର ଦିନ ପାଇଁ ଅମର। ନିଅ ଭାଇ, ପାନ କର ସ୍ୱର୍ଗର ଅମର ଅମୃତ। ବୁଝିଲା ପିଲା ହେଲେ ଠିକ ବୁଝିବ। দিও গরুড়, মতে অমৃত দিও, অমৃত পান করি অমর হবি শ্রীরামর। দিও, আরে দিও মতে। ଭାଇ କାଳି କୁମୁଦ, ପାନ କରିବ ସ୍ୱର୍ଗର ଅମର ଅମୃତ, ହୋଇବ ଚିର ଦିନ ପାଇଁ ଅମର। ଆସ ଭାଇ ଆସ। কেউঠারে ଅଛି ସେହି ସ୍ୱର୍ଗର ଅମର ଅମୃତ? ଦିଅ ଭାଇ, ମୋତେ ଶୀଘ୍ର ଦିଅ ସେହି ସ୍ୱର୍ଗର ଅମର ଅମୃତ। ଏଇ ନିଅ ଭାଇ, ଏଇ କୁଶାଗ୍ର ଦେଇଛନ୍ତି ନାରାୟଣ ସ୍ୱର୍ଗର ଅମର ଅମୃତ। ପାନ କରି ହୋଇବ ଚିର ଦିନ ପାଇଁ ଅମର। ନିଅ ଭାଇ ନିଅ। ଦିଅ ଭାଇ ଗରୁଡ଼, ମୋତେ ଶୀଘ୍ର ଦିଅ ସେହି ସ୍ୱର୍ଗର ଅମର ଅମୃତ। ସେହି ଅମୃତ ପାନ କରି ମୁଁ ଚିର ଦିନ ପାଇଁ ହୋଇଯିବି ଅମର। ଓହୋ, ଅମର ଅମର ଅମର। କେଉଁଠି ଅଛ ଭାଇ କୋଳଥ? ଆସ ଆସ, ପାନ କରିବ ସ୍ୱର୍ଗର ଅମର ଅମୃତ, ହୋଇବ ଚିର ଦିନ ପାଇଁ ଅମର। ଆସ ଭାଇ କୋଳଥ ଆସ। କାଇ ମାତା, କାଇ ସେ ଅମୃତ ଦିଅ। ଅନେକ ଦିନ ହେଲା ଅପେକ୍ଷା କରିଥିଲି ସେ ଅମୃତ ପାଇଁ। ଆଜି ସେ ଅମୃତ ପାଇଁ ଏବେ ଚିର ଅମର ଦିଅ। ଆରେ ଗରୁଡ଼, ଆରେ କାଇ ସେ ନିଅ ଭାଇ, ନିଅ ଭାଇ କୋଳଥ। ଏଇ କୁଶାଗ୍ର ବିଶ୍ୱାସଘାତକ ବେଈମା, ତୁ ମୋ ପୁତ୍ର ମାନଙ୍କୁ ଅମୃତ ଦେଇଥିଲୁ ନା? ମୁଁ ତୋତେ ଆଜି କେବେ ନ କରିବି କ୍ଷମା। ମୁଁ ତୋତେ ଆଜି ଜୀବନରୁ ମାରୁ ମାରୁ ମାରିଦେବି। ନାଇଁ ବିନତା, ତୋରି ଆଖି ସାମ୍ନାରେ ତୋର ପୁତ୍ର ଗରୁଡ଼ଟା ଆଜି ନିଶ୍ଚୟ ମରିବ। ମୁଁ ତାକୁ ଜୀବନରୁ ମାରୁ ମାରୁ ମାରିଦେବି।
मारी पारिल स्वामी तमे मते मारी पारिल চুপ स्वामी মিথ্যা ভাতিনী রাক্ষসী চুপ বহুত অন্যায় অত্যাচার সহিছি বহুত সহিছি ভাবিনি কিন্তু আউ নুহে তো পাই ক্ষমা নাই ভাবিনি ମୁଁ ତୋତେ ଦେବି ଅଭିଶାପ ସର୍ବାଙ୍ଗ ତୋର ହୋଇସାଉ କୁଷ୍ଠ ଓମ୍ ନାରାୟଣ ନମଃ ଓମ୍ ନାରାୟଣ ନମଃ ଓମ୍ ନାରାୟଣ विनता तू मते क्षमा कर देबो विनता तू मते क्षमा कर देबो मु तो प्रति जो अन्याय अत्याचार करिछि मो पापर प्रायश्चित नहीं मते क्षमा कर देबो विनता तू मते क्षमा कर देबो स्वामी तमे मते क्षमा कर देबो स्वामी तमे मते क्षमा कर देबो एबिते पर मो जीवन रे मु केबे करिबिनी क्षमा करि दबा स्वामी करुणा हे बाबा तुम मते क्षमा करि दबो बाबा तुम मते क्षमा करि दबो क्षमा करि दबो मते क्षमा करि दबो पिता आमको एवं विदाय दिंतु पिता माता को धरी रही रम्यक जपरे होइबी नारायण बाहन आशीर्वाद करंतु पिता आशीर्वाद करंतु तुमर पुत्र गरुड़ को आशीर्वाद करंतु पुत्र गरुड़ तो आशीर्वाद देउछि रे पुत्र अंतर खोली आशीर्वाद देउछि तू हेबु विष्णुंकर परम भक्त गाओ रे गरुड़ मधुर कंठरे गाओ श्री नारायणंकर नाम गाओ गरुड़ गाओ जय प्रभु नारायणंकर जय प्रभु नारायणंकर जय प्रभु नारायणंकर जय जय रघुपति राघव राजा